नमस्कार सर। अतिभक्ति चोर लक्षण एटा हूँ गोटा पोखरी 300 माछ थे केते माछ थे 300 माछ 300 माछ तू गणी देलु सागे सागे आपण कहले 300 माछ थिले मन कर 300 माछ थे 300 माछ रु 150 माछ हेले भाकुर आउ 150 हेले कोन मु को पसिदेली ना कोन मु कोन जानिथिली मते पचारछु सेइतमे कहूची मन कर 150 माछ हेले भाकुर आउ 150 हेले रोई गोटा लोकटी आसिकी ता देह सइलानी विष पकेदेला कोन पकेला विष पकेदेला तो आउ केते मले केते रहिले टोटाल तो सब गले आ रहिले की पोखरे आउ किछि माछ रहिले केमिति सा विष खाइदेले भूल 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 कोन सर दास तो दे पाठ भूल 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 आउ रहिलेनी आबे माछ उरा तो विष खाइकी मले पोखरी रे रहिबे ना एम्बुलेंस रे घर को पळेबे मूर्ख कोउटकार अकाल पुष्पांड।